काला वो कथा ल सुन ले। सुनो तो भगवत कथा सुनो, सुनो तो राम कथा सुनो, सुनो तो कृष्ण कथा सुनो। तो भगवान शंकर जब सती ल लेके गे हे, अगस्त ऋषि के आश्रम, छत्तीसगढ़ की पावन धरा सिहावा पहुंचे। अगस्त ऋषि बड़ा जोरदार स्वागत करिस भाई। शंकर भगवान और सती ल देख के गदगद हो गे सभा के बीच में। अहो भाग्य हमारे, गौरी के संग गौरा जी पधारे। उही त गौरा गौरी अउ दूसरा कहाँ पाबे ते? जेला हमर छत्तीसगढ़ में शंकर भगवान ला कई रूप से पूजे जाथे। ईसर गौरा, हाँ। बूढ़ा देव, साक्षात शंकर भगवान, अलग से कोई वो देव नो हे बूढ़ा देव। लेकिन आजकल कई झन अलग माने ल धर ले। मैं कथों चाहे वो कहीं मानस, लेकिन शंकरेच ल त मानबे, दूसरा ल त नहीं मान सकस। शंकर भगवान ही बूढ़ा देव हे। प्रेम से बोले बूढ़ा देव भगवान की जय। चाहे वोला बड़ा देव कहि ले, सुने, चाहे बूढ़ा देव कहि ले, चाहे वोला महादेव कहि ले, अंत में तोला देव लगाएच ल लागही। चाहे वोला पितर देव कहि ले, हैं? वो देव। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अगस्त जी महाराज कहे कि प्रभु, आगे के कथा आप सुनाओ। शंकर भगवान कथे, मैं सुनाए बर नहीं आहों, मैं सुने बर आहों। कतेक ला सुनाबे, सुनना भी जरूरी हे जीवन में। शंकर भगवान जैसे कोई वक्ता नहीं है। अगस्त ऋषि जी कहने लगे कि आपके सामने मैं क्या कथा सुनाऊं? नहीं, नहीं, मैं खुद आज सुनने आया हूं। तब भगवान असन ह कथा सुने हे, त हमर असन ल तउ ज्यादा सुनना चाहिए। तो अगस्त ऋषि जी महाराज वहां राम कथा कहने लगा। अथो राम तपोवनाधिगमनम हत्वा मृगकांचनम्। वैदेही हरणं जटायु मरणं सुग्रीव संभाषणम्। बाली निग्रहणं समुद्र तरणं लंकापुरी दहनम्। पश्चाद् रावण कुंभकर्ण हननम् एतावद्वितौ रामायणम्। एतावद्वितौ रामायणम्। प्रेम से बोल भागवत महापुराण की जय। सीता रामचरित अति पावन। भगवान के जो चरित्र है वो पावन चरित्र है, और पावन चरित्र शंकर भगवान सुने लगे। जब यह चरित्र भगवान जो है सुनने लगे, मधुर सरिस अरु अति मन भावन। भगवान की कथा जो मधुर है, मन को भाने वाला। अब भगवान के कथा कभी पुराना नहीं हो सके। जब सुनबे तब ये कथा नवाच लागही तोला। कई झन कथे, ये कथा ल नावा सुनेन हमन ह, अइसे कथे। त भगवान के जतका कथा है वो नवाच हे, वो पुराना कभी नहीं हो सके। सदैव नूतन है वो। एक आध घाव कभू सुने हो, भूतपूर्व श्री रामचंद्र की जय, अइसे कहिके कहा। कन्हो कर सुने म आए हे? ते भूतपूर्व कृष्णचंद्र जी, अइसे कहिके। वो दुनिया संसार में अभूतपूर्व हे गा, वो भूतपूर्व कभी होबेच नइ करे। तोर भूतपूर्व सरपंच हो जाही, भूतपूर्व विधायक हो जाही, भूतपूर्व सांसद हो जाही, पूर्व मंत्री हो जाही, लेकिन भगवान कभू पूर्व नइ हो सके। वो तो अभूतपूर्व हे। पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ये संसार अगर पूर्ण हे, तो सिर्फ वो ईश्वर से ही पूर्ण हे। मंदिर पूर्ण हे तो भगवान के मूर्ति हे तब पूर्ण हे, अगर मूर्ति नइ हे तो मंदिर सूना हे। तो माता सती अगस्त ऋषि के आश्रम में सुनिस राम कथा। मन गदगद हो गे, हृदय गदगद हो गे। शंकर भगवान ल कथे कि आपके कृपा से मैं राम कथा सुनेंव। शंकर भगवान कथे, तोर कोई इच्छा होही त मन में, अउ बता। मोर एक ठन इच्छा हे। का? बियाबान जंगल दर्शन करे के, घूमे के मोर इच्छा हे। तो भगवान शंकर नंदी पर उसे बिठाए हुए बियाबान जंगल की दर्शन करा रहे हैं। मन में परमात्मा की ध्यान कर रहे हैं। कैसे? प्रभु जी तोरे महिमा भारी हे, बिना ये जग अंधियारी हे। प्रभु जी तोरे महिमा भारी हे, बिना ये जग अंधियारी हे। प्रभु जी तोरे महिमा भारी हे, बिना ये जग अंधियारी हे। कोनो ल हंसाथस तैं, कोनो ल रोवाथस तैं, कोनो ल हंसाथस तैं, कोनो ल रोवाथस तैं। प्रभु जी तोरे महिमा भारी हे, तोरे बिना ये जग अंधियारी हे। प्रभु जी तोरे महिमा भारी हे, तोरे बिना ये जग अंधियारी हे। दे दे मोला ज्ञान प्रभु जी, आयेंव तोर दुआरी मा, खाली झोली भर दे प्रभु जी, मांगतेंव भिखारी ला। दे दे मोला ज्ञान प्रभु जी, आयेंव तोर दुआरी मा, खाली झोली भर दे प्रभु जी, मांगतेंव भिखारी ला। तोर बिना प्रभु जी, कोई मुक्ति न पावे ना। तोर बिना प्रभु जी, कोई मुक्ति न पावे ना। प्रभु जी, तोर महिमा भारी हे। तोर बिना ये जग अंधियारी हे। तोर महिमा भारी हे। तोर बिना ये जग अंधियारी हे। बिना मोला प्रभु जी कछु नइ तो भावे ना, पानी बिना मछरी जइसे जी नइ तो भावे ना। तोर बिना मोला प्रभु जी कछु नइ तो भावे ना, पानी बिना मछरी जइसे जी नइ तो पावे ना। तोर बिना प्रभु जी मोर जीवन अधूरा हे, तोर बिना हरि जी मोर जीवन अधूरा हे। तोर महिमा भारी हे, तोर बिना ये जग अंधियारी हे। प्रभु जी तोर महिमा भारी हे, तोर बिना ये जग अंधियारी हे। कोनो हंसाथस तैं, कोनो रोवाथस तैं, कोनो हंसाथस तैं, कोनो रोवाथस तैं। हरि जी तोर महिमा भारी हे, तोर बिना ये जग अंधियारी हे। प्रभु जी तोर महिमा भारी हे, तोर बिना ये जग अंधियारी हे, तोर बिना ये जग अंधियारी हे। ला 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 ला। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। शंकर भगवान सती ला बियाबान जंगल के दर्शन करात, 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 करात सिहावा पहाड़ से होते हुए ए डहान ले गुजरे हे। सुने, कुकरेल तरफ से होते हुए भगवान कहाँ आए? बालोद जिला। और बालोद जिला में करही भदर गांव के जंगल में प्रवेश करिस भगवान। करही भदर के जंगल में जब प्रवेश करे हे शंकर भगवान, तो पहुंचे कहाँ? भोला पठार। भोला पठार में जब पहुंचे लगे सांकरा के पास, तो वो पठार आज भी हे, जिनमें बारह भांवर बैला के नीचे स्थान बने हुए। वही भोला पठार में पहुंचिस, तो भगवान शंकर के मन में इच्छा होइस कि बंदौं बाल रूप सोई रामो। सब विधि जपत सुलभ जेहि नामो। मैं बाल रूप के तोर दर्शन करे हुए हूं प्रभु। अउ ओला हृदय में मैं धारण करे हुए हूं। मैं सुने हों आप ला 14 बरस के बनवास हो गे करके, तो यही बियाबान जंगल में तैं मोला दर्शन दे देते तो बहुत अच्छा होतिस। हृदय विचारत जात हर केहि विधि दर्शन होय। गुप्त रूप प्रभु अवतर you, अरे जान गए सब कोई। आप अवतार ले हो, 14 बरस के बनवास मिले हे, दुनिया संसार जान गे हे। तो यही बियाबान जंगल में आप मोला दर्शन दे देते हो। नैना तरसथे ना, अउ जिवरा तरसथे ना। के विरुद्ध ते काम करबे, अउ मोर बर बने का कथे, रानी हार ले दे कबे त लेवाही। हैं? रानी हार त रानी हार, एक ठन फूली ह नी लेवाय, मैं बता देथंव। हाँ। ओकर होक रबे, सबे चीज लेवाही तोर बर। अब पति के विरुद्ध चलबे। शंकर भगवान बरगद छइहां म बइठे बइठे विचार करिस, मैं ओला बड़ मनाय प्रभु, लेकिन नी मानिस। अब तोर कर जाही, त कोन जनी का ओला श्राप दे देबे, का दू चार जमा देबे। शंकर भगवान निर्णय नइ ले सकिस, ते निर्णय भगवान ऊपर छोड़िस। होइहैं सोई जो राम रुचि राखा, को करि तरक बढ़ावहिं साखा। मैं तोर ऊपर छोड़त हंव प्रभु, तोर जइसे इच्छा होही तइसे ते करबे। त भगवान के ऊपर कोई निर्णय छोड़ देबे नहीं, त भगवान ह अच्छा निर्णय करथे। भले ओकर फैसला देर से होथे, भगवान के घर देर हे, अंधेर नहीं हे। हमर मन के लाठी म आवाज हे, ओकर लाठी म आवाज नहीं हे। ते मारबे त आवाज करही, लेकिन ओ मारही त आवाज नहीं करे वो। भगवान राम कथे, माँ, मैं लीला करत हूँ, तेला ते जानत हस, लेकिन मोर कइसे परीक्षा लेबे? भगवान राम यही सियादेही में भगवान अपन विभूति के दर्शन सती ला करा। कइसे? 33 कोटि देवता जेकर चरण कमल के जो है पूजा करे लगे हे। सोई राम सोई लक्ष्मण सीता, देखि सती भई अति सभीता। नजर भर विभूति के दर्शन सती जो है करे लगिस। कैसे? भजन के माध्यम से आप भी दर्शन कीजिए ताली बजाते हुए। राम लखन सिया जानकी, अरे राम लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। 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 सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन, राम लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। चारों दिशा में चार खंभे लगे हैं। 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 हीरा मोती जवाहर जड़े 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 हैं। पलने में, पलने में श्री राम जी आज सपनों में देखा। राम जी आज सपनों में देखा। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। सेवा करत हैं तीनों भाई। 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 चौकी में, चौकी में हनुमान जी आज सपनों में देखा। चौकी में हनुमान जी आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। आज सपनों में देखा। राधे राधे। श्याम से मिला दे। जब विभूति दर्शन सती जो है करने लगे, तो नैन मूंदि बैठे माघ माही, अब हृदय कंप तन सुधि कछु नाही। आंख बंद करके जो है बैठ गए सती। जैसे ही आंख बंद किए भगवान अपनी विभूति समेटा, और जैसे ही नयन खोले बहुरिहु रैन बिलोक उघारी। नयन खोल के देखे तो अपने आप ला अकेली सती पाए। हाँ। कछु न देख तहाँ दक्ष कुमारी। तो सती के मन में अब भय जागिस, डर हमागे, मैं जाहूं त मोला पूछही त मैं का बताहूं? फिर भी मन ल पूछिस, मैं का बताहूं, बता। तो मन कथे, एक काम कर ना, झूठ बोल देबे किस। त एक झूठ ह कई झूठ ल बोलवाथे। शंकर भगवान के पास जब सती पहुंचे तो भगवान पूछे लगे कि सती, ते मोर भगवान के कोन प्रकार के ते परीक्षा ले हस? मोला तू बता। सती कथे, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हरे नाई। ओकर का परीक्षा लेबे हो? जइसे तुमन प्रणाम करेव, उही प्रकार से हमू अपन लुगरा कचरा ल धर के ढोकर के पांव परेन। शंकर भगवान कथे, अरे दास रे झूठ, अतिक पान कोरा झूठ ते काबर बोलत होबे? वो मोर आगू में। सती कथे, हम झूठ नहीं बोलत हन, हमर बात ल सच समझ, हमन ल ते मान। शंकर भगवान किहिस, जेकर ल जे माने, तेकर ल ते माने। हम तोला ओतका समझाएन का हमर ल ते माने हस? मोर भगवान हे सती, मोर इष्ट देव हे सती, त हम नी मानेन, त नी मानेन, ते हमर ल मान। अच्छा, मैं जीवन भर तोला मानतेच रहा। जब ते हमर बताय ल नी माने, त हम तोर बताय ल काबर मानन? देखो, घर गृहस्थी में जीवन जो है, विश्वास में टिके हुए है भाई। पति पत्नी के संबंध है ना, ये विश्वास में टिके हुए है। स्नेह के बंधन ल मत तोड़ो। एक दूसरे पर जो विश्वास है, वो कायम रहे। पति पत्नी में दूरियां काबर होती है, दरार काबर पड़थे, एला विचार करो। है, ते दिन भर के लिए अपन काम में चले गेस, है, अब वो दिन भर घर में या वो काम में चले गे, त मन में कोई प्रकार के शंका मत पालो। कोन जनी वो का करत हे, काला धरत हे, काला सैंतत हे, अइसे कनो मन में शंका ते पाले, त फेर समझ जा वो तोर गृहस्थ रूपी गाड़ी ज्यादा दिन नी चल सके। पति पत्नी का जो संबंध है, वो विश्वास में कायम है। एक दूसरे पर जीवन में विश्वास ला बनाए रखो, बिन विश्वास न होई परतीति। पति के प्रति जतका विश्वास तैं करे हस, ओतके विश्वास पत्नी ऊपर तैं बनाए रख। अउ बड़े-बड़े कारोबार, बड़े-बड़े लेन-देन आज विश्वास में चलत हे। हमला विश्वास हे गा, भरोसा हे फलाना ऊपर, अइसे कथे। तब वही विश्वास ला बना के रखो। आज शंकर भगवान अउ सती के बीच में दूरी आए के कारण सिर्फ और सिर्फ यही है। हमर बात के विश्वास कर किहिस सती ह। शंकर भगवान किहिस, जब हमर बात के तें विश्वास नहीं करे, त तोर बात के का भरोसा? त शंकर भगवान त्रिकालदर्शी तीसरा नेत्र खोलिस, अउ सब ल जान डरथे गा। अब ये तीसरा नेत्र के कारण नहीं, सीसी कैमरा बने हे। वैज्ञानिक मन शोध करिस शंकर भगवान के तीसरा नेत्र का हे। त दुकानदार मन लगे रहिथे, "आप कैमरे में कैद हो," इसलिए। त सीसी कैमरा प्रकट होहे, शंकर भगवान के तीसरा नेत्र हे वो। जइसे फुटेज में देख के जान डरथे नहीं, वइसने शंकर भगवान डग डग ले देखिस, सती सीता के रूप धारण करे हे। सीता के रूप धारण करे देखिस शंकर भगवान, त आंखी डहन ले आंसू आ गे। जो अब करहूं सती सन प्रीति, मिटही भक्ति पथ होई अनीति। यही तन सती ही भेंट मोहि नाही। शिव संकल्प कीन्ह मन माही। मन में शंकर भगवान संकल्प करिस, सती, अब ये तन से तोर हमर भेंट नहीं हो सके। मन में संकल्प करिस, कुछ कुछ बात ला मन में ही रखना पड़थे, प्रकट करना नहीं पड़े। अउ सबेच ला प्रकट करके नहीं रखना चाहिए। कुछ ऐसी बातें हैं जिसे मन में रखो, समय आए नहीं तब हो धमाका। शंकर भगवान सती ला अपन आगू में बैठारिस। सती पूछे लगिस, प्रभु, रोज मोला डेरी अंग में बैठारस, आज का होगे स्वामी, मोला आगू में बैठारत हस? शंकर भगवान कथे, तें बहुत अच्छा काम करके आ हस सती, एकर सेती मैं तोला आगू में बैठारत हंव। सती ला आभास होगे। आदमी ला अपन गलती के आभास होना जरूरी हे। सती ए मेर गलती का करिस? सरबस गलती करके मुंहजोरी करिस। अरे गलती काकर से नहीं होय, बड़े बड़े से गलती हो जाथे। अरे गलती होगे त माफी मांग ले। त कहाँ पाबे? वो तो हे। अब करेच नहीं, अइसे कहाथे। तब ओइसने म काकर जी नहीं गुस्साही। अब भगवान हा पूरा वो कैमरा में देख डरिस। अउ देख डरिस तेकर बावजूद भी नहीं, हम ओइसे करेच नहीं हे। त कोन ला गुस्सा? शंकर भगवान ने किया त्याग। सती अकेली पड़ गे, अब मैं करंव ते करंव का? त सती ह फेर मन ल नी पूछिस, राम ल पूछिस। हे आत्माराम, तैं बता, मैं कइसे करंव? त आत्माराम कथे, तोर विचार का हे, ओला प्रकट कर। त मोर विचार ल का के हे? अब ए त मोला त्याग दिस, छोड़ दिस। त बचे हुए जिंदगी हे, तेला मैं जाके मइके म गुजारिहंव। आत्माराम कहिस, देख सती, ते कहाथस उहां तक ठीक हे, लेकिन मोरो सुन, मइके के मया प्रेम कब तक? जब तक दाई ददा जियथे तब तक। माता पिता के रहिते मइके में अबड़ मया मिलथे। अउ जइसने मम्मी पापा सिरा गे नी, तहन भइया भौजी मन घलो करू कस्सा कहना शुरू कर दे। सती, मोर बात ल मान। अगर भगवान कहीं रूठ गे हे, त ओला ते मना ले। प्रेम में बहुत बड़ ताकत हे, वो प्रेम में बहुत बड़ शक्ति हे। बड़े बड़े काम ह प्रेम से निपट जाथे। त सती शंकर भगवान ला मनावत हे। कइसे? छने रुष्टा छने तुष्टा, रुष्टा तुष्टा छने छने। क्षण भर में रूठने वाले, क्षण भर में रूठ जाने वाले शंकर भगवान। ओकर छोटे से मंत्र हे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नइये तोर सिवाय। अरे धोवा धोवा चावल बेल कर पतिया। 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 धतूरा के फूल चढ़ावंव शिव शंकर भोले। आओ घटदानी भोलेनाथ शिव शंकर भोले। आओ घटदानी भोलेनाथ शिव शंकर भोले। आशुतोष भोलेनाथ जी कहाए। आशुतोष भोलेनाथ जी कहाए। आओ घटदानी भोलेनाथ जी कहाए। आओ घटदानी भोलेनाथ जी कहाए। जिनकी जटा में सती धारा। जिनकी जटा में गंगा की धारा। भोले के गला में नाग लपकाए। भोले के गले में सर्पों की माला। आओ घटदानी भोलेनाथ शिव शंकर भोले। त्रिशूल धारी भोलेनाथ शिव शंकर भोले। अहो घटदानी भोलेनाथ शिव शंकर भोले। धो चावल बेल कर पतिया। धोवा धोवा चावल बेल कर पतिया। आ घटदानी भोलेनाथ शिव शंकर भोले। त्रिशूलधारी भोलेनाथ शिव शंकर भोले। अहो घटदानी भोलेनाथ शिव डमरू वाले। शंकर भगवान की जय। हर हर महादेव। 87 वर्ष के तपस्या जब पूर्ण होय, आंख खोल के शंकर भगवान देखे तो चरणों में डंडा शरण प्रणाम कर रही है। सती कहे लगे, प्रभु, मैं तो तेरे चरणों की दासी, प्रभु मेरी काटो जन्म की फांसी। ना जाऊं मथुरा ना गोकुल, अरे ना जाऊं मैं काशी, प्रभु मैं तो तेरे चरणों की दासी। भगवान, मोर जो गलती हे, वो क्षमा के योग्य तो नहीं हे, फिर भी हो सके तो तैं मोला क्षमा कर दे भगवान। सती निवेदन करे लगिस, तो क्षमा बड़न को चाहिए, छोटन को उत्पात। शंकर भगवान कथे, इही क्षमा ल पहिली मांग ले रहिते त का होतिस? अब महूं घुस्सा घुस्सा म तोला त्याग पार रहेंव। भगवान ने क्षमा किया और कैलाश पर्वत में रहने लगे। तब भारी दिन के छूटे हे, अउ जाला खोंदरा छाही नहीं कस। कइसे? त सती हा उहां पूरा करेरा बारी धर के भिड़े। इहां 4 दिन बर तीजा पोरा जाय रथे नहीं, अउ तीजा मान के आथे त पूरा रसोई रूम ह छापर माते रथे। आधा तेकरे सेती छोड़ के मैं नहीं जाऊं कथे कई झन। बछर दिन मा आथे वो तीजा, चुर्रुस ले बाजे करेला के बीजा। पहिरे बर मिलथे वो रंग रंग के लुगरा, अउ लुगरा बर कर डारेन कूद कूद के झगरा। बहिनी बहिनी लुगरा बर झगरा कर डारथे, ये बने हे, नहीं तेला ते धरे, तेला हमला दे, हम धरे, तेला ते धरे। अउ रात भर मसके हवन करू करू भात, अउ दिन भर उपवास करे नारी के जात। अउ लेत बरेत चूल्हा म चढ़ गे तेलई, अउ झेंझरी के ठेठरी ला खा दिस बिलई। थूके थूके म बरा चुरे लार म सोहारी, अउ लटपट चबावत हे रोगही मुखारी। अने उपास रथे ते दिन वहाँ बेरहा म नहाय ल जाथे, रांध गढ़ लेथे, तेकर बाद में, तब वो मुखारी घलो नी चबाथे, तोला गारी देथे। तो थूके थूक मा बरा चुरे लार मा सोहारी, अउ लटपट चबावत हे रोगही मुखारी, अउ धकर धकर जीव करे लकर लकर बूता, अउ हरू हरू चूरी अउ गरू गरू लुगरा। आजकल के लुगरच मन भारी गरू। बड़े बड़े बॉर्डर लगे हे, ते हरू रही कथस, वहू जड़ी धरे हे। अउ चल वो बिसाहिन घर बइठे बर जाबो, अउ घरो घर जाबो, अउ फेंकत ले खाबो। फरहार के दिन चल न उंकर घर बइठे ल जाबो, बिसाहिन घर चंपा हे, देख लेते। त चल वो बिसाहिन घर बइठे बर जाबो, घरो घर जाबो अउ फेंकत ले खाबो। गांव भर देख लेबो सबो के तिजहा, अउ सही सही के सब दुख तन होगे सिजहा। अउ रोज रोज नइ पावन मइके के कोरा, फेर आबे जल्दी हमर तीजा अउ पोरा। प्रेम से बोले ब्रह्मलीन संत कवि पवन दीवान जी महाराज की जय। ये हमर गुरु जी के बनाए हुए कविता हे, तीजा पोरा तिजहारिन मन ल नहीं समर्पित हे। त हमर छत्तीसगढ़ के तीज त्योहार सती देखिस, यहाँ घर ह पूरा घुरुवा बन गे, त थोर दिन के त्यागे हे। अउ जे घर में नारी हे, ते घर के कल्याण हे जी, जे घर बने बरत हे जुगुर जुगुर। अउ जे घर में नारी नइ हे नहीं, त वो तो ढेरहा में हफ्ता दिन में पोछा लगाथे, 15 दिन में झाड़ू लगाथे। अउ भले बोरा ल बिछा के उही सूत जही कचरा में, फेर चल तो बहार दों कहिके नइ कहना हे। अउ जे घर में नारी हे, ते घर ला बने चिक्कन चांदर पाबे बने। त पूरा खरेरा बाड़ी धर के भिड़िस सती हा, शंकर भगवान ला घलो भिड़ाइस। हैं? अपन घर साफ सुथरा करे में का लाज हे गा? अब मिल के काम करबे त पता नइ चले। अब एके झन में बूता ह पूरत रथे। त घर में मिल के रहो, मिलजुल के काम करो। तो सुंदर सती के, शिव के साथ में सती रहने लगी। एक दिन के बात, बड़े ब्रह्म मुहूर्त में सब देवता मन अपन अपन वाहन में सबके सब चले लगे। सती पूछे लगे, "कस हो?" कथे, "काय?" ये सब देवता मन हा बड़े बिहनिया सब कहाँ जात हे संभर संभर के? तोर पिताजी याने के मोर ससुर, ओमन कनखल में करत हे यज्ञ, अउ सब देवता मन यज्ञ के नेवता पाके सब जात। सती कथे, "कस हो, मैं घर के बड़े बेटी हूँ, जब मोर घर मुहूँ जुठारे के नेवता आथे, झालर झोंके के नेवता आथे, हर सुख अउ दुख में मोर पिताजी के अंगना ल मैं छोड़े नइ हों, मोर मइके ल छोड़े नइ हों, त अतेक बड़का कथे जग जंवारा करके का मोला भुला जही?" शंकर किहिस, "मैं तोला पूछथों सती, अरे हितू पिरतू इष्ट मित्र सब ल नेवता देथे, दुश्मन ल कोई नेवता दिही?" सती सुन के थर्रा गे। "कतिक कतिक बेर झगड़ा हो गे हस, हमला आज ले बताए काबर नइ हस? काब होय झगड़ा, कइसे होय झगड़ा?" तो ब्रह्म सभासन हम दुख माना, अउ ताते करत अजहु अपमाना। ब्रह्म सभा के बात ल बताए लगिस सती ला। ब्रह्म सभा जब होहे तो 33 कोटि देवता के प्रतिनिधित्व दक्ष ल बनाए गिस। दक्ष ल जब प्रतिनिधित्व जो हे बनाए गे हे, तो समस्त जो हे देवगण ओकर स्वागत के लिए शपथ ग्रहण समारोह तय तिथि तय करिस। तो जे दिन स्वागत करना हे, शपथ ग्रहण करना हे, वो दिन सब देवता मन आए हे, जे शपथ लेना हे ते नइ आए हे। ब्रह्मा ल पूछिस शंकर भगवान, "कब आही, कइसे आही?" "अरे जब आही तब आही, थोड़ा इंतजार कर।" त शंकर भगवान ह ठेलहा बइठने वाला नो हे। जहां भी समय मिले राम नाम की समाधि लगते हैं शिव जी को। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। बोल सियावर रामचंद्र की जय हो। शंकर भगवान को राम नाम में लगा समाधि। जब राम नाम में समाधि लगे, वही बीच में आगमन होइस प्रजापति दक्ष के। सबके सब स्वागत करे लगिस। नजर पड़ा प्रजापति का दक्ष के ऊपर, "ऐ शंकर, रिश्ते में तो तुम हमारे बड़े दामाद लगते हो, इसका मतलब इस भरी सभा में हमारा अपमान।" तो दक्ष के संग में ब्राह्मण देवता मन रहिस। ब्राह्मण देवता मन कहे, "ये बात सत्य है महाराज, भरी सभा में आपका अपमान किया, इसको दो चार और जमाइए अच्छा से।" तो शंकर भगवान के पास नंदी भृंगी मन रहिन। वाह रे ब्राह्मण हो, अपन आप ला बड़ा भारी पोथी पतरा वाला समझथो। अब भगवान ला ये तरह के बोला तो जाओ, हम तुम्हें श्राप देते हैं, ब्राह्मणों को शिव जी का पूजा फलित नहीं होगा। अइसे नंदी, भृंगी, श्रृंगी मन दे दिस ब्राह्मण ला श्राप। एकरे सेती शिव मंदिर में ब्राह्मण मन पूजा नहीं करे। तो कौन पूजा करेगा? तो वहां पर शिव का वचन हुआ, शिव की पूजा गिरी, गोस्वामी, पुरी, वैष्णव, गोस्वामी, ये लोग जो है करेंगे। इसी कारण पूजा करने का अधिकार गोस्वामी को दिया गया है, बाबा लोगों को दिया गया, वैष्णव लोगों को दिया गया, गिरी को दिया गया। तो ये संप्रदाय आज मंदिरों में पूजा कर रहे हैं। ब्राह्मणों ने भी श्राप दे दिया श्रृंगी भृंगी को, जाओ आज से तुम जटाजूट वाले हो जाओ, अंग भंग वाले हो जाओ। वही दिन ले शंकर के भगत मन बड़े बड़े जटाधारी हो गए। हाँ। और शंकर भगवान राम नाम की समाधि लगी। कैसे? हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे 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 राम हरे राम, राम राम हरे हरे। ओ हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम। राम भजन के सब अधिकारी, बालक वृद्ध युवा अरु नारी। बालक वृद्ध युवा अरु नारी, बालक वृद्ध युवा अरु नारी। राम भजन बिना सुनहु खगेशा, मिटहि न जीवन केर कलेसा। मिटहि न जीवन केर कलेसा, मिटहि न जीवन केर कलेसा। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। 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 राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। कालो कृष्णा कालो कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। कालो कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम,